नाज़िन बाहूखोसो में पुलिस सुबह जो सवेर शहर के ईंदड़ वींदड़ रस्तनि ते कड़ो चाढ़े छॾियो। शहर तरफ़ ईंदड़ माण्हुनि खे वापसि कयो वियो। पुलिस जो हिन अमल ख़िलाफ़ शहरी इतिहाद जे सॾ ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरनो हयो वियो। वधीक तफ़सील ॾिसूं था इन रिपोर्ट में। बाहूखोसो पुलिस स्टेशन के SHO रोशनदीन मज़ारी अॼु सुबुह सवेर सां ई 4 मोबाइलनि सां बाहूखोसो जे जेके ईंदड़ वींदड़ ख़ारिजी ऐं दाख़िली रस्ता आहिनि उन्हनि खे सील करे ईंदड़ वींदड़ माण्हुनि खे रोकियो वियो आहे। शहर में जेके माण्हू अचणा हुआ से अॼु कोन आया आहिनि, तंहिंजे करे शहरी इतिहाद बाहूखोसो जे सॾ ते वापारनि दुकानदारनि अॼु एहतिजाजी मुज़ाहिरो करे हिते धरणो हयो आहे। इन सिलसिले में अचो तो जेके धरणे में मौजूद माण्हू आहिनि उन खां ॻाल्हाईंदासीं त पुलिस जे नाजनि जे ख़िलाफ़ उनजो वधीक कहिड़ो चवणु आहे। तीअं ख़बर पियो सुबुह जो 4 तरफ़नि खां पुलिस वेठो आहे। मां पंहिंजी ॻोठ खां निकितो आहियां, बाहूखोसे पहुतो आहियां। SHO सां हवालो कयोसि, बाबा ही छा चकर आहे, छा ॻाल्हि आहे। जेको SHO चए थो बाहू दुकानदारनि लाइ ऋण ॿारे ॾिए थो, भला बाहू ॻोठ वारो को कचो त कोन्हे को हिते, न को कबाइली इलाइक़ो आहे। उन में तव्हां ज़ोर बार सां हेॾे 3-3 4-4 मोबाइलां बीहाए करे माण्हुनि ग़रीबनि खे हिरासमेंट करणु ऐं जेको रस्ता रोक करणु ऐं उनखे तकलीफ़ां ॾियणु, साईं हे गाॾी 2 नंबर आहे, हे हीअं आहे, हे हूअं हरूबु नमूनो। ई ख़बर न आहे अलाए छाजे करे इंतकाम वठनि था। वधीक बाला ऑफिसर खे अपील कयूं था इन ज़ालिमनि जे ख़िलाफ़ एक्शन ऐं खयो वञे। चांवर रेड़ी आहे मुंहिंजो, मां चांवर रेड़ी ते पाल्टी नलके ॾे वियो आहियां त पुलिस वारा बीठा आहिनि 4-5 मोबाइल आहिनि साईं, या दुकानों बीठा आहिनि मोबाइल। मां पुछा कि भाई छाजा मोबाइल बीठा आहिनि, चए बसि असां न छॾंदासीं माण्हुनि खे आम तरफ़ न छॾंदासीं। बाबा छाजे करे छा ॾोह कयो आहे, अवाम खे तव्हां रोकियो था। अवाम पंहिंजो अचे थो सौदो सूदो वठण जे लाइ अचनि था, तव्हां उनखे रोकियो था, पर गुनाह छा आहे अवाम जो। असांखे सख़्तु इन पुलिस खे सज़ा ॾिनी वई। DIG खे अपील आहे त एॾो SHO खे जेको क़ाबिल क़बूल बाहू वारनि खे हुजे। हथरादू मोकिलनि था साईं, असांखे तमामु हिते दुकानदारनि खे शहर वारनि खे तंग करनि था। कोसे में आयासीं दुकानदार आहियूं, असां अचूं पिया रस्ते में पुलिस वारनि असांखे झलियो। पुछा कयूं भाई काॾे था वञो, असां चई शहर बंदि आहे। हे पुलिस गुंडागर्दी शुरू करे ॾिनो आहे। असां DIG सिंध IG सिंध खे अर्ज़ु कयूं था त महिरबानी करे हिननि खे ज़ालिमनि खे हटायो वञे, न त असां पूरी सिंध में इंशाअल्लाह एहतिजाज कंदासीं। IG सिंध ऐं सेशन कोर्ट हाई कोर्ट में बि इंशाअल्लाह एहतिजाज कंदासीं, असां वेंदासीं। जेका बेरोज़गार वेठा आहियूं, सुबुह खां वठी पुलिस पाण ॾिसो था मोबाइलनि पिया फिरदा वता आहिनि ऐं माण्हू अचण लाइ तयारु न आहे। हाणे भला कयूं छा, यको असांजो इतिहाद तक़रीबन महीनो थियो आहे इहो इतिहाद हलाए थो। SP ऑफिस खे चयोसीं, DIG खे ख़ुदा मेड़ कयूं था त भाई असां ताईं छो ज़ुल्म, आख़िर असां त बाहू निंधण को छो आहे। SHO बाहूखोसो रोशनदीन मज़ारी सां गॾु ऐं सुबुह सां ई जेके शहरी आहिनि उन शहरनि एहतिजाज कयो आहे, हड़ताल कयो आहे। इन हवाले सां रोशन मज़ारी साहिब खां मोकल ॾियण जी कोशिशि कंदुसि त इन एहतिजाज जे हवाले सां मुंहिंजो वधीक कहिड़ो चढ़ो आहे। असां सभु थाणे ते वेठा आहियूं, बाक़ी पुलिस को चवां मां पीअर वियो त ॿियो ॻाल्हि आहे, ॿियो त कोई हेरासमेंट कोन आहे, कुझु बि न। तव्हां मोबाइल सां साम्हूं बीठो तव्हांजो, असां पाण थाणे ते वेठा हुआसीं, असां कंहिंखे रोकियो बि न शहर में। कैमरामैन सागर अली साहब सां गॾु यासीन तबसम, मेरा TV न्यूज़ बाहूखोसो।